जय जोहार संगवारी हो, बड़े वाला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 12 बज के 11 मिनट हो गए अउ हमन एती बर ताश खेलत हन। मैं, अम्मा, नाना बली अउ तुम्हार मामा, वो टीवी भी देखत हे। कैसे लाइट, टीवी सब है ना, मोबाइल में नहीं आते। लिविंग, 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 लिविंग। गधी चलत हे, गधी। चीपो। ला दो, हार के नाना बली। हमारे अभी 3 बज के 51, नहीं, 41, 42 मिनट हो गए। मैं भुला दी, क्वेश्चन नहीं समझ आए बोला। है ना, 41 ऐसे बोलते समझ आ जाते। है ना, त एती बर मैं भी बनात हँव पोहा, चाय बन गई है। एला पोहा जब बनी रहा, बस गरम कर दूँ। और एती बर ते पोहा। और तुम्हार मामा देखा, कुंभकर्ण का समय सोए सोए देखत हे क्रिकेट। एती क्रिकेट चलत हे त अम्मा देखत हे। वर्ल्ड कप है संगवारी हो। हाँ, अम्मा भी क्रिकेट देखत हे। हाँ, दोनों झन। तब जल्दी से अपन पोहा बना लेता हूँ। अब आज ना मोर ननद साहिबा आहे त कपूर वाली है रिया, तो उन ला लेता हूँ पोहा खाए बर। ठीक, पहले फोन करे पहले, ओकर बाद फिर मिलवाऊँ आई तो। संगवारी हो, एती बर पोहा बन गया, हो गया तैयार। अउ चाय भी अब गरम कर दो। हाँ, ये दाल बना रहे ना, गरम कर गिर भी कैसे हो, अभी गैस चालू कर दिए हम। और मैं प्लेट निकाल लेता हूँ। चाय, पोहा तैयार है, खवैया भी तैयार है, क्रिकेट देखत देखत। तो चलो खा लेथन, ओकर बाद फिर मिलथन। तो संगवारी हो, एती बर रिया आगे हे। जय जोहार संगवारी हो। ठंडा हो गिस तब ये बनाइस पोहा ला, गरम गरम बना रहे, लगा रहे ते मन ओती बर गे रिहिस घूमे, फोटो खिंचवाए। है ना, तो एदे आगे हे, खा डरिस पोहा वोहा दोनों झन। अब अम्मा इखर इंटरव्यू लेवत हे दोनों झन के। रिया के कान अब नहीं सुनाए, बहरी हो गए ना रिया। पहले डॉक्टर के पास ले जाना पड़ी। 11वीं में है। वो कॉलेज में है, फर्स्ट ईयर। तो इनकर में है ना, इंटरव्यू लेथा, कहाँ गे रहा, कैसे करे, कैसे। तखतपुर ले आई, स्कूटी चलावत, चल मोला बैठा के चलावे कहत हूँ। घुमा डरबे ना रिया? घुमा डर। हम नहीं घुमा सकन दादा। तो चलाए, चला ले जाना छोड़। मैं चलाए नहीं जानूँ, भले डबरा खंचवा में भले चल दी। लेकिन जानथों का? तब मैं चला दूँ। साइकिल ला चला था, तब चला। गिर पड़ गया साइकिल चला, साइकिल ला। लेकिन जतका झन स्कूटी चलाए जानथे, तेन मन यही वर्ड बोलथे, साइकिल ला चला डरे, त स्कूटी हो जा। साइकिल ला हल्का रहिथे अउ स्कूटी ह वजन रहिथे, बाप, एक्टिवा ज्यादा वजन रहिथे। मैं नहीं उठा सकूँ। सोनाली मन की स्कूटी ल अइसे करके करो ना, पूरा मोर शरीर रही। घर में रही तो सब सीख जाए। लगथे रे। हाँ, नहीं, नहीं, नहीं होय फिर। वइसने तो आय, गाड़ी, साइकिल ला चलाए तो गाड़ी चला डरे, बड़े गाड़ी ला तब चला डरे। हाँ। पापा सीखी तहाँ पे महू सीखी। कार ला? हाँ, सीख जाबे। अब दीदी चलावा है, पूनम है, कार ला चला डरत रही। छड़ी बहुत। अब अगरबत्ती बारे बेरा हो गया ना। जय मंगसा देवता, ऐसे कही। बाद में फिर मंदिर के देवता मनाबो, पहले मंगसा देवता पहले मनाबो। त रउताइन कीरा ला रेंगत देखे होहा, त जोन हमर वैज्ञानिक भैया हे, तेन मन ओला देख के अउ सोच विचार के, दिमाग म बैठार के, ओइसने रेलगाड़ी ला बनाइस होही। त हमर एती बर हमर रउताइन कीरा कथन ओला, अउ अपन अपन गाँव, शहर, देहात म ओला का बोलथा, तेला कमेंट करके बताहा। अउ ऊपर म अभी तो शाम होत हे, ऊपर म गांव के दीदी बहिनी मन, भाई मन, बेटा मन, नाती मन, भतीजा मन सब देखत होहा, गिद्ध उड़ाथे बड़े वाला। त अच्छा डेना ला फैला के बहुत टाइम ले ओहा आकाश म उड़त रथे, ओला देख के सोच विचार के हमर जेन वैज्ञानिक भैया हे, ओमन जहाज ला बनाइन होही, है ना? त हमर कहना वही हे कि भाई पढ़े लिखे हे, दिमाग वाले हे, तो कुछ भी चीज बना ली, हमर बर नहीं पढ़े लिखे हन, तेकर बर कोई मतलब के नहीं है। और दिमाग में ऐसे ऐसे चीज बैठार बैठार के अभी छोटे छोटे नन्ना मुन्ना बच्चा मन अभी स्कूल में पढ़त हे, उनका मॉडल बनाए के प्रतियोगिता होथे, रायपुर भी जाथे। तो एक एक से बेकार चीज पड़े पड़े फेंकाए फेंकाए हे, तेन ला कहूँ कहिबे त बीन बीन के कतका सुंदर ओमन ह बनाए रथे। तो एक समय के बात है, जब त्रेता युग म माता सीता के हरण हो जाए रथे, त त राम अउ लक्ष्मण दुनों झन खोजत खोजत जंगल जंगल म भटकत रहिथे। त पहिली शुरू तो मुलाकात बजरंग बली से होइस हे। बजरंग बली अपन कंधा म बइठार के लेगे हे पर्वत म। अब उहाँ सुग्रीव सो मित्रता करवाइन हे। त राम अपन सब हाल चाल ल बताइस हे कि मोर पत्नी के हरण हो गे हे, त हमन दुनों भाई खोज म जंगल जंगल भटकत हन। अउ तैं ह तो किष्किंधा के राजा हस, त तैं ह कइसे जंगल म छुपे हुए हस, अइसे कहिके पूछत हे ओला। त सुग्रीव बताइस ओहू ह कि मोर भैया बाली बलवान हे। त एक समय रात में एक राक्षस आइस हे, अउ आके ओला ललकारिस हे, ओ बाली बाहर निकल कहिके। त युद्ध करे बर निकलेन दुनों भाई। त ओ राक्षस ह भैंसा के रूप म रिहिस हे, अउ जाके गुफा म घुस गे। त हमर भैया भी घुसर गे बाली ह। अउ बहुत दिन तक ले उनकर झगरा होइस हे। झगरा लड़ाई होते होवत अब गुफा के बाहर से खून निकलत देखेंव, त मोर भैया ल मार डरिस, अउ निकल के महू ल मार डरिस कहिके बड़का पथरा के सिला रिहिस, तेला दरवाजा ल मैं बंद करके घर आ गेंव। घर आएंव, त मोर राज तिलक होवत रहे, उही समय भैया ह ओ राक्षस ल मार के आइस, तहाँ क्रोधित होगे, क्रोधित होके मोला मार पीट के निकाल दिस, अउ मोर पत्नी ल हरण कर लिस। त ओकर डर म, वो तो बहुत बलवान हे, वो तो 10 मुड़, 20 भुजा वाले रावण ल तो 6 महीना अपन कखोरी म दबा के रखे रहिस हे, त ओकर मेर मैं नइ टिक सकंव कहिके मैं छोड़ छाड़ के राजपाट अपन पत्नी ल मैं ए मेर आए हंव, अइसे कहिके। त राम ह कहत हे, सुन सुग्रीव, तैं हमन तो अब मितान हो गेन, त मोर बात म विश्वास कर, एक ही बान म तोर भाई ल मैं ह मार के गिरा दूहूँ, अइसे कहत हे। त सुग्रीव ह ओकर बात म विश्वास नइ करिस। त श्री राम पर भरोसा नइ करिस ना, त सोचे बर लग गे ओला। त बली इतना बलवान हे, त राम ओला कइसे मार सकत हे, अइसे कहिके। त मोर मदद कर सुग्रीव, अउ मैं ह तोर मदद करहूँ। श्री राम अइसने बोलिस हे, अउ मित्रता के गुण छह होथे। पहला, अपने दोस्त के दुख में दुखी होना, और दूसरा, मित्र के दुख को दूर करने का प्रयास करना, तीसरा, मित्र को गलत रास्ते पर जाने से रोकना, चौथा, लेन देन के समय शंका ना करना, पांचवा, हमेशा दोस्त का भला करना, और छठा गुण है विपरीत समय दोस्त के साथ खड़े रहना। ये सभी अच्छे मित्र के लक्षण है और तुम मुझे अपना मित्र समझ सकते हो। श्री राम की बात सुनकर सुग्रीव को अपनी बातों पर भरोसा हो गया। त लेन देन हे, अउ कुछ भी हे, त मितान बदत हे, त कोई प्रकार के मैं अमीर हूँ कि गरीब हूँ, कि वो मोर ले ज़्यादा चीज बस वाला हे, मैं ह गरीब हूँ, ऐसे कोई संदेश नहीं। मित्रता हो तो कृष्ण और सुदामा जैसे, और भाई हो, बोलो। राम लक्ष्मण जी। भाई हो तो भरत जैसे। हाँसथव रे। बड़ करना। ऐसने, ऐसने। त आज के किस्सा कहानी बस आज ये तक हे।